तो ईश्वर साहू के पिताजी हमर साथ जुड़े हवे, ओखर से भी जानबो कि ईश्वर साहू के आखिर व्यवहार कैसे रहिस हे बचपन म, ओखर बाद कैसे आगे बढ़िस हेबे। गरीबी हालत में हम कैसे जीवन बिताए हैं और कैसे हमन ला पाले हैं, तेला हम ही जानबो, भगवान जानही। हाँ, आज हमला कतका सुख है। बिल्कुल सही बात है। ये दर्द है, ये बिल्कुल जा नहीं सके। भले घटना ल हम कोशिश करबो, लेकिन ये जो दर्द है, और बिल्कुल बार बार आथे। तो दादाजी ये बतात हे कि कैसे स्थिति में रहिस परिवार हा, और आज कैसे स्थिति है। आप मन के प्यार ही, आप मन के आशीर्वाद ही है, जोन आज परिवार आज आप मन के सेवा करे बर खड़े हवय। और तो ईश्वर साहू कतना पढ़े लिखे हे? पाँचवीं तक पढ़े हे। पाँचवीं तक पढ़े हे। जी। वो पढ़ाए कोशिश करे। अब मैं नागपुर चल दें, तहन छोड़ छाड़ के चल दी। वो बड़े लइका भले रहिस हे इहाँ, वो पढ़ा के चल 12वीं तक पढ़ा है। और ये मन हा बड़े मंझला पाँचवीं पढ़ के वो छोड़ दी, पाँचवीं पढ़ के वो छोड़ दी। छोटे पढ़े 10वीं तक। हाँ। अब तो ये जीवन ला देख कैसे ढंग के मैं हा, ये तो बहुत पना भोवत हे। आगू हम कैसे तुरंत आनन, तुरंत छरन कोदारी लाए, अउ लइका मन के मुँह में चारा डालत रहे। अब हम ओला काट के हम कैसे ओकर बर बिहाव करके हम ये जीवन में बैठे हैं। ये जीवन हमला सुख नहीं है। हैं? आज नहीं है सुख, न काल नहीं है। कैसे ढंग के हमला होही? आज हम झगड़ा लड़ाई झन हो के हम लइका मन ला बांट दे, हाँ। भैया का भी ना, वो अपन अपन घर में खात कमावत हे। ऐसे। अब मैं ह धीरे बांधे, रेंगन तो नहीं सकूँ, धीरे बांधे आत हूँ। हाँ, हाँ। बैठल बुठा। हाँ। अब मोर हालत ला देखे ते आवत रहिथे। हैं? हाँ। हालत। अब मैं उहीं रहिथँव, उहीं रहा, अउ उहीं रहा अपन जीवन ला बितावत। आज 5-6 साल हो गए। हाँ। छोटे टूरा में रहे 8 साल ले, वो जो राजी तहाँ चल दे। तो ये बबा के कहना है कि परिवार आखिर कैसे रहिस हेबे, कैसे चलत रहिस हेबे, फिर भी दुख तकलीफ तो रहिस हे, फिर भी ईश्वर साहू हा एक रोजी मजदूरी करके रिक्शा चला के परिवार ला चलावत रहिस हेबे। तो संगवारी हो, वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो बिल्कुल लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू, मोर साथ जुड़ू। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।